गुलजरी सुमन। वो बालू ख्याल लगता है। तो इच्छा कयो बाबा गुलजरी जो तो को भी कसूर न है तो इतना हरू भरू खून करण तो चाहे ये न कर बाबा गुलजरी के नाम मां तो जैसा मोहब्बत नहीं छोड़ा वो तो मुझे मोहब्बत आवाज बदतमीज यार दुश्मन जो नालो ज़ुबान ते आंदो थई तो मां तुनी या ज़ुबान कटे छंदुस बचने गुलजरीन आओ तके जिंदा न छड़ींदस कॾहिं बि न जमाल जी का खबर पई अलाए केड़े जबल जे चुरमी लिखी वा किथे हूंदो जबल खां बाहर न हूंदो असी गोले लांदासीं जेकॾहिं कंहिंखे शक पइजी वञे त कंहिंजे शक सां असांजो नुक़सान न थींदो पर जमाल जो नुक़सान थी सघे थो हींअर असां पंहिंजो नुक़सान बर्दाश्त करे सघूं था पर जमाल न जब कुझु बि हुजे पर पहिरीं असांखे जमाल जो साथ ॾियणो आहे असां तो सां गॾु आहियूं जानबे जेको हुकुम कंदे जमाला सिर्फ़ हाज़ुर आहे जीकर चांहि ठाहे वठ अॼु राजा वारनि जी दावत आहे सुठो कलाम ॿुधाईंदुसि त सुठा पैसा मिलंदा जी बाबा बाबा तव्हांखे ख़बर आहे सुबुह छा थियो छा थियो मां जॾहिं पाणी भरी पई अचां न त कुझु माण्हुनि मुंहिंजो पीछो कयो छो अलाए मूंखे कहिड़ी ख़बर ऐं उहो हमरा बंदूकनि सां गॾु हुआ पुट तूं इहो ख़्यालु दिलि मां कढी छॾ हिते कोस्तान में को बि ओपरो माण्हू न ईंदो आहे हूंदो को माल वारो को पहिरों विञाइजी वियो हूंदुसि उन जी ॻोल्हा में हूंदा न बाबा हू माल वारो या धनार कोन हो मूंखे को शिकारी पियो लॻे बाबा इहो तुंहिंजो गुमान आहे हिते कोस्तान में शिकार ते पाबंदी आहे पर पुट केर बि हुजे पाण खे छा कंदो तूं चांहि ठाहे वठ पोइ हू मूंखे ईअं छो पिया ॾिसनि मूंखे ईअं लॻियो त जीअं उहो मुंहिंजो पीछो पिया करनि बाबा कुझु बि न आहे तूं इहो वहम न कर मां बि छा कयां थो जेकॾहिं को अहिड़ो माण्हू नज़र आयो न त मां ॾिसी थो वठां भाई जिन खे तो चाह खनि मूंखे वञिणो आहे संगत सीरे हा बाबा नीका नीका
भी तुंहिंजो ई इंतज़ार करे रहिया हुआसीं। वॾो मुड़सी वारो कमु कयो थी, पर इन चाकर खान खे बि लेटाए अची हा त पंहिंजी दिलि ॾाढी ख़ुशि थी। पूरे कोहिस्तान में तुंहिंजी इहा हाक हलिया जमाल खान पंहिंजे पीउ जे क़त्ल जो प्लान ते वरितो। खेर चवंदा आहिनि त दुश्मन जी तांगी भॻी त बि चङो। शेर बहादुर चाकर भी मरंदो, केसी ताईं बचंदो। हेठ त मुंहिंजे वारे में ईंदो न, हिकु गोली हणंदो मांस सीने में। ज़रूर हुकुम कर जमाल खान, मां तो लाइ छा थो करे सघां? मूंखे जियदान घुर्जे, जियदान। मूंखे अहिड़ी जाइ ते थम जिते दुश्मन जो गुमान भी न वञे त मां किथे थमेल आहियां। अहिड़ी जाइ ते मूंखे थम। तोखे हाणे ही पहाड़ जियदान ॾींदा, तूं महफ़ूज़ रहंदे। पर शेर बहादुर खान, तूं बेफिक्र थी, मां तोखे अहिड़ी जॻह ते छॾे ईंदुसि जिते कोहिस्तान जा माण्हू त छा पर जानवर भी जाती नथा पाए सघनि। बस यार तुझा ये थोरा मां न लाहे सघंदुसि। दोस्तनि ते थोरा न हूंदा आहिनि, पर यारीअ में त सिर बि ॾिबा आहिनि। हुक्म खनी शेर बहादुर, तई ख़ातिर मई सिर भी हाज़िर है। वक़्तु अचण ते इहो बि घुरी ॾिसंदुसि। फिलहाल तूं हल त तोखे हली महफ़ूज़ जाइ ते छॾियां। जुज़ त जुज़ो। हत्ते कैसे वाहे को आए मुसाफिर हैं, पानी तो प्यारो।
जमाल जेको कयो आहे ग़लति कयो आहे। उन सां सॼो कोहिस्तान भड़को ॾेई बबड़ बणिजी वेंदो ऐं उन आड़ाह में सुकनि सां गॾु सावा बि सड़ी रख थी वेंदा। पर अब्बा तव्हां बि हुनखे कोन रोकियो। मुंहिंजे लख दफ़ा सम्झाइण खां पोइ बि हुन अहिड़ो क़दम खयो आहे ऐं इन अमल सां उन जो अज़ालो अलाए केतिरनि ख़ानदाननि खे भरणो पवंदो। जेकॾहिं को जल्द फ़ैसिलो न थियो त राजनि जा चङा ऐं सुलझल माण्हू मरी वेंदा। कोहिस्तान में माण्हुनि जो ॾुकार थी पवंदो। शायदि मां पंहिंजी उमिरि में वरी हिन कोहिस्तान में चंग, बांसुरी, सुरंदे ऐं बलोची लेलरी जो आवाज़ ॿुधी न सघां। अब्बा जमाल खे त कुझु कोन थींदो न? त हींअर ई चूड़ियूं भञी अछो वॻो पाइज। ईअं छो थो चवीं अब्बा? अहिड़ा तो लुठ। ना जिन कना मुल्क बली रही ऐं इन बाहि जे सेक खां केर बि बची न सघंदो। अब्बा छो तो मुंहिंजो हां ॾारी? ईअं न चओ, न त मां जहिड़े ई मरी वेंदसि। अलाह मुंहिंजे जमाल ना ख़ैर करे। हाणे त शायदि को फ़ैसिलो बि न कंदो। सॼो कोहिस्तान चाकर जो भरजल ईंदो छो त जमाल वॾे सरदार बाज़ महमूद ख़ान जे फ़ैसिले जी भञकड़ी कई आहे। छो त जेको बि सरदार वॾे जे फ़ैसिले जी हिकु दफ़ो भञकड़ी कंदो आहे कोहिस्तान बदर करे छॾींदा आहिनि या सरेआम उन जो सिर कलम करे छॾींदा आहिनि। अब्बा मां छा कयां? मुंहिंजो जीअण मरण त जमाल खान सां आहे। उन्हनि खे जो जमाल जे बदले में मूंखे क़त्ल करे छॾियनि। मुंहिंजे जमाल खे कुझु न कनि। जेकॾहिं ईअं हुजे हा त केर बि इंसाफ़ जी कुर्सी ते वेहण जे बजाए पंहिंजा हथ ठोकिया फ़ैसिला ॿुधाया ऐं कोहिस्तान में को बि आदम जो औलाद न बचे हा। सब्र कर धीअ, सब्र कर। जेको बि थियो उनखे रब जी रज़ा सम्झी ख़ामोश थी वेही रह। मूंखे त उन वीचारे गुलज़रीन जो ख़्यालु थो थिए। वीचारो मुफ़्त में मारिजी वेंदो, अलाए किथे हूंदो वञे। तू हलियो बाबा वाला तोखे मारींदा। बिन प्यार करण वारनि जी मोहब्बत में कहिड़ी ताक़त हूंदी आहे। अदा तव्हां हिते? गुलज़रीन तो एॾा छीक लॻे तोखे न कोहिस्तान जे जबलनि में अकेलो न अचणु घुरिजे हा। दुश्मन तुंहिंजे पुठियां आहिनि, कंहिं बि वक़्तु तोखे मारे सघनि था। पंहिंजो ख़्यालु कर। अदा तव्हां गुलबानू जे भाउ खे मारे करे ॿारनि ॿारियो आहे। उन भाउ खां मां त छा कोई बि नथो बची सघे। भले मूंखे मारे छॾे पर तव्हां ते कहिड़ो फ़र्क़ु थो पवे? छो फ़र्क़ु नथो पए? तूं मुंहिंजो नंढो भाउ आहीं, मुंहिंजे जिगर जो टुकड़ो आहीं। छा अटकियल आहे तो में मुंहिंजो? मथां थो अचे त को फ़र्क़ु नथो पए। फ़र्क़ु पए थो। अदा मुराद बि त कंहिंजे जिगर जो टुकड़ो हुयो। उनखे मारण महिल तव्हां कुझु सोचो कोन त ही मां कहिड़ो ज़ुल्म करे रहियो आहियां? हुननि जेको असांजे पीउ खे क़त्ल कयो उहो तोखे नज़र कोन थो अचे? बाक़ी हिननि ते ज़ुल्म तोखे अखि में ॿार वांगुरु चुभे थो। अदा बाबा जो मौत त इत्तेफ़ाक हुयो। इहो कूड़ा बकवास आहे, निसोरो कूड़। ये तो कहीं पढ़ी पढ़ाई हुन। अदा ये कूड़ ना है, सच है। मुराद के तव्हां भेड़ू ही मारियो आहे। इहो तू न मजनू, तुझे अंदर में
गुलबानो जो जेको इश्क आहे न उहो आड़ा बणिजी वियो आहे, उहो पियो ॻाल्हाए। ॻाल्हि ॿुध गुलज़रीन, तोखे गुलबानो खे विसारणो पवंदो। तुंहिंजी शादी शहरबानो सां कराईंदुसि। पता इहा भुल हुजे त तूं गुलबानो सां इश्क थो करीं। मजनू पैदा थियो आहे असांजे खानदान में। अदाइया मां शादी कोन कंदुसि। मां तूं पंहिंजो पाण खे अकाबर थो समझी? न पंहिंजे ॾे भाउ खे जवाब थो ॾी? छा तूं हिन कोहिस्तान ऐं राज भाग जो चङो मुड़ुसु आहीं जो ईअं तूं मूंखे जवाब थो ॾी? उहा शहरबानो असांजी पंहिंजी आहे, असांजो रतु आहे, असांजे चाचे जी धीउ आहे। तो लाइ अखियुनि में जायूं कयूं वेठी आहे। ॾिस गुलज़रीन, तूं बि हुन सां ॿ लफ़्ज़ प्यार जा ॻाल्हाए न। हाणे सोट थी ॾाहो थी। अदा साईं, मां हुनखे कूड़ी मोहबत जो यकीन नथो ॾियारे सघां। जॾहिं मां हुन सां शादी करण ई नथो चाहियां त हुनखे धोखे में छो रखां? अदा साईं, ॿीहर मूंसां अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि न कजो त बहितर आहे। छो न कयां तोसां ॻाल्हि? तुंहिंजो वॾो भाउ आहे। बाबा जे क़त्ल थियण खां पोइ तोखे माउ पीउ बणिजी पालियो अथमि। तुंहिंजे पीउ जी जाइ ते आहियां, वॾो भाउ आहियां। हाणे तुंहिंजी शादी उते थींदी जिते मां चाहींदुसि, छो त घर जो वॾो मां आहियां। फैसले जो हक़ मूंखे आहे, मूंखे। अदा साईं, जेकॾहिं मां शादी कंदुसि त गुलबानो सां ई कंदुसि, न त कोन कंदुसि। दुश्मन जी धीअ सां तोखे मलाऊं त लहण न ॾींदुसि। अदा साईं, गुलबानो मुंहिंजी मजबूरी आहे। पर रिश्ता नाता टोड़ण मजबूरी न आहे। जेकॾहिं तोखे खानदान में रहणो आहे ऐं राज बाग सां गॾु हलणो आहे त पोइ गुलज़रीन, तोखे शहरबानो सां शादी हर हाल में करिणी पवंदी। तॾहिं वञी तूं राज में रहण जे क़ाबिल बि थींदे ऐं रिश्ता नाता बि तोखे मान ॾींदा। जिते मां चाहींदुसि तुंहिंजी शादी उते थींदी। ऐं ॻाल्हि ॿुध, हीअं अकेलो कोहिस्तान जे जबलनि में न अचो। पर हिन बि अकेलो ॾिठो मां पुठींदुसि आहे। मजनू असां में पैदा थियो आहे। जंहिं महिल गुलबानो गुलबानो गुलबानो। गुलबानो, जेकॾहिं हिकु मजबूर धीअ जी पीउ बणिजी शफ़क़त भरिया कदम भरे मूं वटि आया आहियो, पोइ तव्हांजी हर ॻाल्हि अखियुनि ते। जेकॾहिं न, पोइ तव्हांजी का बि ॻाल्हि मां कोन मञींदसि। गुलबानो, मां तुंहिंजो पीउ आहियां। मूं तोखे कॾहिं बि मां ऐं पीउ जे प्यार खां महरूम न आहे रखियो। मां बणिजी मूं तोखे पालियो ऐं पीउ बणिजी तुंहिंजे मथे ते शफ़क़त जो हथ रखियो। मूंखे एहसासु आहे त हींअर तुंहिंजी दिलि तां छा गुज़रंदो हूंदो। बाबा, जेकॾहिं तव्हांखे मुंहिंजो अहसासु हुजे हा त माना ए लोग अंदरां यखी अनेश थी आहे। जेकॾहिं अॼु मां ज़िंदा न हुजे हा त मूंखे हीअ ॾींहं न ॾिसणा पवंदा हा। गुलबानो, हीअ मां चाहियां थो त तूं सॼी ज़िंदगी सुखी गुज़ार। इन ई करे मां चाहियां थो त तूं शेर बहादुर सां शादी कर। बाबा साईं, ही तव्हां छा था चयो? ईअं नथो थी सघे। छो नथो थी सघे? तूं सुखियो सताबो, इज़त वारो, माइट मिटनि वारो, माल मता वारो आहे। पर बाबा साईं, मां त गुलज़रीन सां मोहबत कंदी आहियां। खबरदार, खबरदार, जो दुश्मन जो नालो मुंहिंजे साम्हूं वरितो अथई, हू तुंहिंजे भाउ जे कातिल जो भाउ आहे। पर बाबा, हिन में हुन जो कहिड़ो ॾोह आहे? खून त वधीक हिकिड़ो लफ़्ज़ न कुझु चई। दुश्मन जे भाउ जो नालो वठण वारो बि दुश्मन आहे मुंहिंजो। ॿीहर जेकॾहिं हुनजो नालो वरितो अथई त मां तोखे पंहिंजी धीअ न पर दुश्मन सम्झंदुसि। दुश्मन जीअं जमाल ऐं गुलज़रीन खे पंहिंजो दुश्मन थो सम्झां। तोखे शेर बहादुर सां शादी करणी पवंदी, इहो मुंहिंजो हुकुम आहे। पर बाबा,
मां हुनखे नथी विसारे सघां। तोखे मूंसां हिकु सौदो करणो पवंदो। छे सौदो छे बीरा बाबा तरा। तोखे न्यापो करे गुलज़रीन खे शादीअ जो आसरो ॾेई हिते घुराइणो पवंदो ऐं जीअं ई हू हिते ईंदो मां पंहिंजी बंदूक जी गोलीअ जी उञ उझाईंदुसि। बाबा साईं, प्यार में सौदा न थींदा आहिनि, दिल जे बदिले दिल ॾिबी आहे। मां हुन सां मोहबत कई आहे। मोहबत जे साम्हूं ज़िंदगीअ जो हर मक़सदु कूड़ो थींदो आहे। मां हुन जे नज़र में अहिड़ी का बि हरकत करे किरण नथी चाहियां। मां ही फ़ैसिलो करे छॾियो आहे, कुझु बि थिए मरी वञा पर मां गुलज़रीन खे पंहिंजे दिलि खां कॾहिं बि कोन कढींदसि। त पोइ मूं बि फ़ैसिलो करे छॾियो आहे, तोखे इते ई दफ़न कंदुसि, पर हुन कातिल जे भाउ जे हवाले कॾहिं बि कोन कंदुसि, कॾहिं बि न। त पोइ हाणे तूं सॼी उमिरि हिते सड़ंदी रहो, हवे जा शुश।